बिटिया रानी लक्ष्मी के आगमन होहे, जगदम्बा के। बोलो दुर्गा मैया की जय हो। कथा हे ना, अथाह हे। कोनो कथा के आखिरी तक कोई कथा कहने वाला नहीं जाने। भगवान के कथा ला अंतिम तक मैं जानथों कही नहीं, वो लबरा हे। सब अधूरा हे। जतका वक्ता, प्रवक्ता, विद्वान, सब आधा आधा जानथे, पूरा ल कोई नहीं जाने। अउ जे पूरा जान डारही, ते ये दुनिया में नहीं हे। बोलो बजरंग बली की जय हो। वो भगवान के चरण में चल जाए। तो चलो, उही भगवान के कथा में हमर जीवन के उद्धार करत। लंका में राज करत रहय लंकापति। तुमन ला पहिली बता डारिस। लंकापति रावण, अउ रावण कतका गुणवान, कतका बलवान। 20 भुजा 10 शीश का रावण, ज्ञानी अउ बलवान। कतका ज्ञानी? चार वेद, छह शास्त्र, 18 पुराण अउ नौ व्याकरण। ज्ञाता पंडित कोन हे? रावण। कोन हे? महाराज पंडित। कथा पढ़े ल जाय पहिली तो रावण ह पहिली कथा पढ़े ल जाय। कथा पढ़े ल आथे ते महाराज ला तुमन काय कथा? पाँव परत महाराज, हालांकि महाराज कथा नहीं। अई कथा पूजा करवाय ल आथे तुंहर मन कथा पानी पानी। रावण ह तक पूजनी नहीं। हाँ? विप्र। हलवा जलवा घर घराना के नहीं होय। राम उत्तम कुल, उत्तम कुल। अजी पुलस्त के है नाती, पुलस्त के है। उत्तम कुल, उत्तम कुल, पुलस्त के नाती। गुरु हमारे सबरिया, घर घर बजा दियो ज्ञान की बजरिया। गुरु हमारे सबरिया, घर घर बजा दियो ज्ञान की बजरिया। घर घर बजा दियो ज्ञान की बंसुरिया। घर घर बजा दियो ज्ञान की बंसुरिया। ज्ञान की बंसुरिया, ज्ञान की बंसुरिया। ज्ञान की बंसुरिया, ज्ञान की बंसुरिया। हमारे सबरिया, घर घर बजा दियो ज्ञान की बंसुरिया। घर घर बजा दियो ज्ञान की बंसुरिया। घर घर बजा दियो ज्ञान की बंसुरिया। प्रेम से बोलो गुरुदेव भगवान की जय हो। त वो रावण हा राक्षस कब बनिस? बोलो दुर्गा मैया की जय हो। रावण हा पंडित, लेकिन राक्षस केहे कब ले चालू करिस? दुनिया के मन तुमन साल ओढ़े, हमन ला गरमा। बोलो बांके बिहारी लाल की जय हो। कर्म जेकर बिगड़ जथे, तेकर पद घट जथे। कर्म जेकर अच्छा हे, ओही कर्म के आधार में ओकर मान अउ सम्मान होथे। रावण पंडित तो हे, लेकिन ओकर कर्म बिगड़िस, तो कर्म बिगड़े के बाद ओला राक्षस कहे चालू कर दिन। बोलो दुर्गा मैया की जय हो। दानव बन गे ओ, प्रवृत्ति दानव। हाँ? पंडित हे लेकिन प्रवृत्ति दानव हो गे, कर्म ओकर दानव हो गे, काम ओकर दानव प्रवृत्ति के हो गे। ओकर सेती आज रावण दैत्य हो गे। बोलो शंकर भगवान की जय हो। त कोई चीज के कमी नहीं। सोन के लंका कथे वो, वो रहय ते का के घर हे, का के बने हे ओकर महल ह? सोना के। सोन। अब जे सोना के बिल्डिंग में रही, तेकर घमंड एको कनक रही? 4 तोला के झुमका हो जाही, त फेर भई गे। निमान से तुंहर गांव के मन ल नी कहत, हमर गांव दा। हाँ? दाई माई मन कहाचो जाथे, त अइसे मुंह ढाकथो नी। ये दे, ये दे, ये दे, ये दे। अउ कहूँ नावा नावा, कहूँ बने चसर लेवा गे नहीं, छट्ठी वट्ठी में अइसे। तुंहर गांव, काबर? सोना जादा हे। हाँ, मतलब हमला थोड़ा सोना मिलही त हमर में अहम आ जाथे। रावण सोन के बिल्डिंग में रहय, त कतका घमंड आगे होगे। कथा बर बलाय ल आय त रावण कहय, "कतका देबे?" अब दक्षिणा जतका दे ते 551 रुपया चलत हे। सोन के बिल्डिंग वाला तोर घर 551 रुपया में जाओ। कथा भागवत पढ़ना बंद होगे, बोलो दुर्गा मैया की जय हो। कनक कनक ते सौ गुनी मादकता अधिकाय, जेहि खाय बउराय। कनक तीन प्रकार के होथे। कनक हा सोना, सोना तीन प्रकार के होथे। एक ठन सोना पहिने हस ते हरे, ए जादा हो जाही तभो तोला अहंकार हो जाही, तोर मान घट जाही, धीरे धीरे पतन पा जाबे। बोलो बजरंग बली की जय हो। अब एक ठन सोना, कोनो सोना जादा होही तोर बर खतरा हे। एक ठन सोना कते हरे, खा पी के जठना में, खा पी के, अब वहू सोना कहूँ जादा होगे त गोठ हो जाही पारा में। अजरहीन होगे वो, दिन भर सुतेच रहिथे। वहू तोर बर घाटा हे, जादा सोना। हाँ? अब एक ठन सोना काला कथे, कनक, जहरी।